हेलो बच्चों, आज हम जानेंगे जल पक्षियों के नाम इंग्लिश और हिंदी में। स्वैन, हंस। क्रेन, सारस। सीगल, सीगल। कोल्टिट, कोल्टिट। किंगफिशर, रामचिरैया। रूडी गूस, चकवा। फ्लैमिंगो, छोटा राजहंस। डक, बतख। पेलिकन, हवा सील। हेरॉन, बगुला। ग्रेप्स, पनडुब्बी पक्षी। लून्स, लून्स। पेंगुइन, पेंगुइन। गैलापागोस पेंगुइन, गैलापागोस पेंगुइन। अल्बाट्रोस, अल्बाट्रोस। पेट्रेल, पेट्रेल। गैरगेने, गैरगेने। बर्नाकल गूस, बर्नाकल गूस। कैनेडा गूस, कैनेडा गूस। व्हाइट फ्रंटेड गूस, व्हाइट फ्रंटेड गूस। इजिप्शियन गूस, इजिप्शियन गूस। पिनटेल, पिनटेल। स्क्वाको हेरॉन, स्क्वाको हेरॉन। गैडवॉल, गैडवॉल। डिपर, डिपर। कॉमन टील, कॉमन टील। कॉर्मोरेंट, जलकाग। पेंटेड स्टोर्क, पेंटेड स्टोर्क। रेड क्रेस्टेड पोर्चर्ड, रेड क्रेस्टेड पोर्चर्ड। मूरहेन, जल मुर्गी। कूट, कूट। टफ्टेड डक, टफ्टेड डक। व्हाइट ब्रेस्टेड हैन, व्हाइट ब्रेस्टेड हैन। ओपेन बिल, घोंघिल। ब्लैक आईबिस, कटाचोर। लिटिल इग्रेट, करछिया बगुला। रिवर टैन, बड़ी कुरारी। ब्लैक विंग्ड स्टिल्ट, ब्लैक विंग्ड स्टिल्ट। नॉर्दर्न शॉवलर, खंतिया हंस। बिटर्न, झुन बगला। ग्रे लैग गूस, काज। विगियन, लाल सिर। ऑयस्टर कैचर, दरिया गजपांव। स्पून बिल, दाबिल। कैटल इग्रेट, सुराखिया। पर्पल हेरॉन, लाल सैन। मलार्ड डक, नील सीर बत्तख। थैंक्स फॉर वॉचिंग। प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए। आगे भी आपको अच्छे वीडियोस देखने को मिलेंगे। थैंक यू। बाय बाय।